भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के रिपोर्ट में आप सबके बीच पावर स्टार पवन सिंह के नया गाना के बारे में खास रिपोर्ट लेके आयल बनी। कौना डेट के कितना बजे रिलीज होखल बा और ये गाना से जुड़ल बहुत कुछ आप सबके बतावल बनी। चलिए भैया, सबसे पहले बात बता दी कि ये गाना के बोल बा हमरो उम्र लग जाए। जी हाँ भैया, हमरो उम्र लग जाए। जाना गाना के फर्स्ट लुक कुछ दिन पहले के जारी हो चुकल बा और आप सबके इंतजार भी बाटे। और सबसे खास बात, ई गाना पवन सिंह के जौन बाटे वो एकदम प्यारा सॉन्ग बाटे, प्यारा आवाज में बाटे, जौन की पब्लिक के काफी बेसब्री से इंतजार भी बा। जी हाँ भैया, जौन गाना गइले बने पवन सिंह, लिखले बने प्रकाश बारूद जी, ये गाना म्यूजिक दल बने छोटे बाबा। और आप सबके बता दी गाना बहुत ही बेहतरीन बाटे और गाना एकदम धूम मचावल बा। आप सबको बता दी आज सुबह में ये गाना के टीजर भी रिलीज हो चुकल बाटे ऑडियो सॉन्ग के। अब आप सबको बता दी फुल ऑडियो सॉन्ग अभी रिलीज होखल बा। वीडियो सॉन्ग के जो रिपोर्ट हुई हम आगे जैसे रिपोर्ट आई आप सबके हम बता दें, लेकिन अभी ऑडियो सॉन्ग के रिपोर्ट आई बटे, यानी ऑडियो सॉन्ग आप सबको बता दी रिलीज होखल बा जोन की कौना चैनल के माध्यम से। जी हाँ भैया, म्यूजिक टोन यूट्यूब चैनल। जी हाँ भैया, म्यूजिक टोन यूट्यूब चैनल के माध्यम से एक गाना के ऑडियो सॉन्ग रिलीज होखल बा, फुल ऑडियो सॉन्ग। और ये गाना के टीजर आज रिलीज हो गई बटे ए चैनल पर। जी अभी आप सबको बता दी ये गाना जब रिलीज हुई तो आप सबके दिल में उतर जाई। जी हाँ भैया, आप सबको बता दी बहुत ही आप सबके पसंद है गाना, कि बहुत ही प्यारा सॉन्ग बटे। के टीजर भी आप सब देख लो तो समझ गए, लेकिन आप सबको बता दी गाना बहुत ही प्यारा बटे, एक तरह से लव सॉन्ग बटे। और आप सब जब गाना सुने तो आप सबके दिल में गाना उतर जाए। जी हाँ भैया, तो कल रिलीज होने वाला बटे जोन की कल 24 जनवरी के। जी हाँ भैया, कल 24 जनवरी के आप सबके बीच ही रिलीज हो रहा बा सुबह में 6:30 AM पे, यानी कल 6:30 बजे आप सबके बीच ही फुल ऑडियो सॉन्ग रिलीज हो जाए। तो जी हाँ भैया, अब आप सब बताई कि गाना कितना ज्यादा धूम मचाई और कमेंट करके बताई। चलते चलते वीडियो को लाइक करी, ज्यादा से ज्यादा वीडियो को दबा के शेयर करी। फिर से हम बहुत जल्द एक नया और बेहतरीन खबर के साथ।